लंबोदर रख लाज। लाज, लाज। नाम लेत गणनाथ को, ए जी होत बुद्धि प्रकाश। सदा भवानी दायिनी, अरे सन्मुख रहत गुणेश। गुणेश। पांच देव रक्षा करो ब्रह्मा विष्णु महेश। और रावल तेड़िया हे सारण भाटे, भले भाट घोड़ा रे दे रावे जूनी बालरा रे जलमी बालरा रे। ए जे आ। हे आविया हे मेवा नगर रही माँ, ये नगर रे, हे मास मखणो ने देखे ने आया, मांगवा रे आया, दासवा रे। हे जे आ, आ। तारो में शोभे रे संदर भाणे, भले भाण फौजों में शोभे रे रावण, माल जी रे भाबो, माल जी रे। हे जे आ, आ। तो माथो मेरिया समान, पग पियाल परटिया। परटिया। प्रागावड़ रे पान किकण सवणो। सावळिया सेवक तणा तो त्रिकम राखो टेक। टेक। जद पंसोली ने पूरिया तो ध्रोपो सिर अनेकों ने। तो रावल तेड़िया आठ घोड़ा देरावे जूनी वालरा। वालरा। अरे अरे मेवा नगर रे मास मकड़ो देखे ने आया मांगवा। मांगवा। आज तो भगवान री बात राखणी है। वाह। मेवा नगर रे माई ये रावल माल जी राज करे रिया है। करे रिया है। अरे बड़े मन रे माई विचार कीधो के संसार में गीतड़े के भीतड़े अमर नाम। अरे यो। ऐ जो जूनी वालरा घोड़ा है। वाह। सारण भाट बुलावे जो दान में कीधा वो तो अमर नाम। हरो तो राम। तो जरणी जणे तोती न जणे के दाता भगत के सूर। सूर। नैतर रे जी बांझड़ी मतुग में मुंडारो नूर नूर। सती नार सूरा जणे तो बड़ भागी दातार। खमा खमा। लक्ष्मीवान भगत जणे तो कहत कबीर विचार। विचार। तो रावल माल जी है, हाँ। चारण भाट पर बुलावे। बुलावे। हैन वन टकाणे घोड़ा दान में देवा रो विचार करे, करे। अरे चारण भाटों ने कागद पत्र पर लिखे। लिखे। हन वे पड़े रावल माल ने जाणे मोटे जासवा हो रहा। आइया। तो माजी ए मेलात रे मांय पोता ने खबर हुई है। हाँ। कि रावल माले जूनी वालरा घोड़ा है जो दान में करे रिया है। वाह। एक घोड़ा पोता रे जीसा घणे दूरा कस भज रे मांय ती लाया है। तो माजी ए धड़म तो मेलात ती नीसा पर उतरे। उतरे। अन राजमाता है जो दरबार में आवे न ऊभा हरिया है। तो बड़ी माजी है। वाह। कोई वन ठिकाणे रावल माल ने बे बात करे तो कहूं देव सवार। ए माटी का लोहा बणे, वरे लोहा कंचन होई। जोगी भेरू मां जोगणी, जोनी गंज सके नी कोई कोई। बेटा रे सुण रे माजी ने वाली बात, चरणी री बात, वसन माजी ने वालो, अबल रे हनेसो, अबल रे है जी। अरे बेटा रे, यो तो कीजे थारे पिता रो माल, पिता रो माल, आ फेर लावे ने घोड़ा देजियो रे दान में, देजियो रे। है जी। ए मालजी मेवागढ़ रा राज, गढ़ रा राज, मेवा मेवा खाणो रावल मालजी रे, रावल मालजी रे। हे जे। हरि नाम। तो वक्ताराम जी, अरे। माजी ए वन ठिकाणे रावल माल ने केवा हाँ, लाग्या है। तो बेटा सुणे जरणी री बात, वसनिक माजी रो ब्रो। हाँ ब्रो। ए बेटा यो थारे पता रो माल, आप ही लावे ने घोड़ा। यो जियो। हे बेटा, वाह। आज तो थारे पिताजी घोड़ा घणे दोरा लाया था। लाया था। आई कस्बा जाए जैसल धाड़ेसर रो डाकू रो देश है। देश है। और बठे युद्ध करेन घोड़ा लाया था। वाह। अरे जो घोड़ा देणा दान में साव तो थे यू रा यू लावे न पसे दान में दे दियो। तो वन ठिकाणे माजी रा शब्द है रावल माल रे आरम पार परा। हाँ, लगा है। शब्द आर शब्द पार वचनों री ढग ढेरियां। ढेरियां। वचन आर वचन पार वचनों री ढग ढेरियां। ढेरियां। ये वसन मायती वसन लिए वो सतगुरु है मेरियां। मेरियां। तो शब्द मुंडाती निकले नी उसके हाथ न पाव। पाव। एक शब्द करे औखदी, एक करे जीव को घाव। घाव, घाव। शब्द हमारा गिर पड़ा, शब्दे छोड़ियो राज। राज। जिण जिण शब्द विवेकिया, जां रही हरिया काज। काज, काज। तो रावल माल है। वाह। माजी रा शब्द आरम पार नेरिया है। नेरिया है। राम राम जैतुआ। वाह। हिंदू रे गा मुसलमान रे सूर। तरकाणी हुवर कवली गाय रे माथे भालो। भालो। अरे जदी कसबज में जाए। वाह। और बठा ती घोड़ा लावे दान में करूं। आज तो जदी है जो मेवा नगर री गादी माथे बेहूं, नेतर बेहूं करो करो। बोलो को। तो रावल है वन ठिकाणे हारी घोड़ा देणा बंद परा कीधो। चारण भाटों ने कियो है। वाह। कि भाई देखो, जो मुक्ति किया है, वाह। रघुकुल रीत सदा चली आई, आई। प्राण जाए पर वसन नहीं जायो जाए। है जो वो घोड़ा है, वाह। आपने मुक्ति किया है जो जरूर दान में दे दो। तो देणा मरणा दोयला, सूरा हंदा काम। काम। कायर खड़क क्या वावसी, रंक क्या देसी दान। दान, दान। अब रावल माल है। वाह। धाड़म टोहाणी ने कियो है। वाह। के जा म्हारो घोड़ो है, पायगो रे मायने ऊभो है। वाह। और धूपो री धमरोळो हणगार इन बारे है लावो। ए थू थारा ने पाल मारे गिए सहजे। हजे। अबे वन ठिकाणे। वाह। हाणी है, घोड़ो जाए, पायगो मायती परो सोड़े। सोड़े। आगम री डोर परी वाळे। वाळे। गर्दाने नागो री घूघरा परा बांधे। बांधे। रेशम हंदा पलाण परा करे। करे। हेम रा पागड़ा परा वाळे। वाह। रेवत जी रा स्थान माथे ले जाए। वाह। गुंगल धूप रो खेवे। खेवे। हर वन ठिकाणे घोड़ो हणगार लाविन वटे धड़म ठो तैयार। हर हुआ है। रावल माले। वाह। अरे घोड़ा रे माथे सवार परा हुआ है। अब रावल माल री राणी है। वाह। अरे वे मेलात में भाळे री के आज ने आर अण नाथिया जोधा ने कणे सिर वियो वासिंग नाग ने। वाह। और अतरा उतावळ के आज घोड़े सवार की कण। वाह है। राज पदमणी है, वण ठिकाणे मेलाती नीसा परा उतरिया। आविन बठे ऊभा रिया है। पगां रा पागड़ा झेलिन ऊभा रिया, अंदाता, जितरो रोष करे नहीं ना जा हो। तो माईजी है, वाह। माईजी मन में विचार करे के वो तो रोळ करता टोळ हुई है, आपे तो पादरू कीन रावळ माल ने है जो आलो परो लागू है। तो बोली माजी है, वाह। कोई घोड़ा री वाग परी झेले, झेले। और पदमणिया कोई पगां रा पागड़ा झेले, रावळ माल ने ना दिए कस भज में जावा रे तो कौन देव सवा। अरे तेरी घणी जे। ए माजी रे झेल घोड़ा री वाग, घोड़ा री वाग, पदमणिया झेल रे पगां रा पागड़ा रे, पगां रा पागड़ा रे। है जी। और रावल मती जाजियो कसे भज रे मां, सो भज रे मान मोटे रे की ओला पासा नहीं वळो रे, पासा नहीं वळो रे। है जी। ए मालवी मेवागढ़ रा राज, गढ़ रा राज मेवा में वखाणो रावळ माल जी रे, रावळ माल जी रे। है जी। तो वाला। तो माजी झेले घोड़ा री वाग, हरी पदमणिया झेले पगां रा पागड़ा। माजी झेले घोड़ा री वाग, पदमणी झेले पगां रा पागड़ा। पागड़ा। एक हमद मती जाजो कस भज रे मास वोटे कियोड़ा पासा ने आवा। माजी और पुता रे राणी। वाह। बेई how वो है, हाथ जोड़ी प्रार्थना करे। करे है। माजी कहे है, वाह, कि बेटा कस भज में जाणो कोई कोने को। और पदमणी है, वाह, वो पगां रा पागड़ा करीने विनती करे है। करे है। कहे प्राणनाथ पति परमेश्वर, अरे, एक म्हारी विनती हुण। हुण। आज थने थलवट में परो परणावूं। वाह। म्हारे बे बहना है। अरे। और जो थाने बरी परा परणावा। ए रावळ थने परणावूं थलवट रे मास, एक गोरी ने दूजी हावळी। गोरी ने काजल री रेख, हावळी ने होवे होनो हळमो। तारों में शोभे चंदरभाण, फौजों में शोभे बाबू रावळ माल जी। माल जी। मेवा रे माल जी, मेवागढ़ रो राज, मेवे वखाणो रावळ माल माल। तो रावळ वाले हाथ जोड़े जरणी ने कहे, वाह, कि माजी हमें थे घोड़ा री वाग झेलनी कोई कोन कोन। हमें तो कस भज में जाए, वाह, घोड़ा लाविन आपने बताऊं जदी मने सैन वे वे। ए माजी परी सोड़ो घोड़ा री वाग, पदमणिया सोड़ो पगां रा पागड़ा। पागड़ा। मारे जाणो कसे भजे रे मास, घोड़ा लावो जोनी वालरा। पण वे बेई मानिक री कोई न्यो नी। तो माजी कहे कि बेटा देख, वाह। अतरी है जको थू जोर करणो कोई कोन। साईं से सब कुछ होत है, बंदे से कुछ नाई। नाई। साईं से सब कुछ होत है, बंदे से कुछ नाई। नाई। हारी राई को पर्वत करे, पर्वत को करे राई। राई। जो आप पासा वळो तो चोखी बात लागे। तो माँ जी, हमें तो पासो वळाय कोई। कोन? पर देख, एक मेरी बात सुण बेटा, हाँ। कि थोरे जीसा कछभज में घोड़ा लेवा गया। गया। बणे टेम रे मांय हूंदा री चामुंडा देवी बणों रे हाथे गी थी। हाथे थी। एकला आदमी थी कोई कार्य बणतो है कोई। कोन? भगवान श्री कृष्ण ने गिरवीर पर्वत को उठाया था अपणे सटूड़ी रे माथे। वाह। बणे टेम में ग्वाळियों ने कियो थो कि थोड़ो थोड़ो भाई टेबको थे ही राखजो। राखजो। तो भगवान स्वयं कृष्ण था आदर्श पुरुष, बणे अभिमान नी कीधो कि मैंने ये काम किया है। है। तो मनुष्य ने, आदमी ने हर एक काम करणो तो अभिमान थी नी करणो कि मैंने ये किया है। अरे। भगवान श्री राम लंके गया, जद वानरों ने कियो थो कि भाई थे ही थोड़ी थोड़ी फौज बणावो तो फिर लंका रे माथे चढ़ाई करां हां, तीन घरे। भगवान श्री राम रे मांय अतरी शक्ति थी कि वे मतलब भजा वधारी ने वटे रावण ने मारे हकता था। अरे। पण नहीं, उन्होंने अपणे आप रे माथे पोते नी लीधो कि भाई मैं इतना बलवान हूँ जो मैंने लंका तोड़ी ने मूं घरे आयो। आयो। बणे सबरो सहारो मोगियो थो। अरे। तो आप बढ़ाया नहीं बढ़े, हरि बढ़े सो होय। होय। तो आप बढ़ाया नहीं बढ़ सके, हरि बढ़ाया बढ़िया जाए। जाए। आज खुद बड़ाई करे तो बणती कोई वे कोई। कोन? तो देख बेटा, वाह। तो थारा अभिमान हो जाए तो घोड़ा आज आवे न कोई काले। आवे। आपरी इष्ट देवी है राठौड़ों री। वाह। आज जो बणी जोगमाया ने याद करो तो कुल देवी जरूर सहायता करियो करी। तो रावळ माल धड़मटो घोड़ा ती नीसा उतरिया। वाह। तो माँ जी कीकण करो? तो यूं करो, अरे। सोना मेलात में जाए वाह। और देवी रो ध्यान धरे, भूखा प्यासा है, देवी रो नाम लेन हुए रो, वाह। वो भवानी आवे सपना रे मायने आपे आपने। आवी। सपना में आवे ने जवाब दिए, वाह। जरे आप कछभज रे धाय जाजियो। माँ जी रो कहणो प्रमाणे, वाह। रावळ माल हुना मेलात में आवे। आवे। और भागी टूटी बण टकाणी खाट ले ले। वाह। और बण माथे परा हूता। तो काऊं पहला पोरा री रात है। वाह। और चामुंडा भवानी हपने आवे तो काऊं देर सवार। हाँ, गई, गई। ए पहला रे पोरण वाली रात, पोरा री रात सपने रे आई रे भवानी, जोगणी रे भवानी, जोगणी रे। हे जे, हाँ। ए पहला रे पोरण वाली रात रे, पोरा री रात, सपने रे आई रे भवानी, जोगणी रे भवानी, जोगणी रे। हे जे, आ, आ। हे मालजी मेवागढ़ रा राज, गढ़ रा राज, रे मेवे रे वाखणो रावळ मालजी रे, रावळ मालजी रे। हे जे, आ, आ, हरि राम। अला। अरे अला। तो पहला पोरा री रात सपने आई हुंदा री जोगणी। पहला पोरा री रात सपने आई भवानी जोगणी। जोगणी। ए रावळ री झबड़क उड़े नींद, ये कणती दूजा नजरे नी देखियो। पहला पोरा री रात है। वाह। और वण टकाणे रावळ माल ने हपनो आयो है। आयो है। हुंदा री चामुंडा सपना में आई है। वाह। आन वण टकाणे रावळ माल री नींद जागी है। भाळ इनके कोई बीजो देखा है करे कोई। कोन? तो बीजा पोरा री रात सपने आई हुंदा री जोगणी। जोगणी। पासी रावळ माल री नींद उड़े तो वठे एकला ही, पण कोई बीजो देखा कोई कोन। एड़ी एड़ी तीन वेळा भवानी सपने ओरी आई है। चौथा पोर री रात रे मांई है। वाह। हारी देवी सपना मोरी आवे। आवे। अन रावळ माल ने भी बात परी करे। के देख रावळ माल, वाह। ए सुणजे म्हारी बात, वसन एक म्हारो परो। हाँ। राता मुंडा री हमळी है। वाह। आरे आवे भाला माथे परी बिये। बिये। आरे एड़ो शुभ शुकन परो विये। वे। आ तो कस भज में जाजो, नेत्र जाणो कोई कोन कोन। आए जो आ मूं हारे सामंडा देवी के री हूँ। वाह। हारे आपरी विजय वई। वे। अवश्य घोड़ा कस भजती लेन आवे यो। अतरो परो के भवानी है अपणे रूप में परी मळी है। वाह। हवार पड़ियो है रावळ माल है, धड़म टुमला तीन परा उतरे। वाह। दातण करड़ा परा करे। करे। स्नान संपाड़ा परा करे, दरबार में आवे ने विराजमान हुआ है। अर तो वठे वण ठिकाणे कळी कळी रा हरदार भेळा हुओड़ा है। हुओड़ा है। रावळ माल है वठे बात होसाई है। हाँ। कि आपणे कस भज में तो जरूर जाणो इस है। आरे वण ठिकाणे फौज परी बणाई है। बणाई है। हारे होळे प्रकार रा शस्त्र परा लीधा है। लीधा है। हारी आपणे शुभ शुकन भाळे। वाह। हमें परा जा बगीचे। बगीचे। और बागों रे मायने शुभ शुकन परा वांदते धके आपे रवाने वैया। हारी फौज परी बणावे। वाह। अन रावळ माल है पोता रे बगीचे आवे, जाजम परी राणी है। भाग कुसुंबा वठे परा गळिया है। गळिया है। तो परभाते पोता फरे भूरी डळी अमल। अमल। बंदाणी वठे भेळा हुआ खो निरमल। मन मन। अरे अमल अटंगा लिया नहीं, पिया न सांभळ पोष। पोष। सर पर बंदिया न सेवळा, किया न रण में रोष। रोष, रोष। प्रभात री वेळा हुओड़ी है। हुओड़ी है। सूर्य नारायण उदेक पर्वत रे माथे पीळिया हिंदुरिया परा हुआ है। हुआ है। आरे वण ठिकाणे जाजम ढाळियोड़ी है, भांग कसुंबा मांय गळे रिया है। गळे रिया है। सारण भाट है, गीत दुआ री भांग जड़ करे रिया है। वाह। और भगवान री वेळा है, वठे वण ठिकाणे रावळ माल है, हारे सुकन री इंतजार रे मायने विराजमान हुओला है। अठीने हुंदारी सामंडा है। वाह। भवानी ए मन में विचार कीधो कि मूं रावळ माल ने सपना में केन आई हूँ। वाह। और रावळ माल कस भज हारू तैयार हुआ है जो मने तो जाणो ही से। पड़ियो पड़ी। तो बड़ी भवानी है। वाह। कोई वाघ रे सवार परी वी है। वी है। और गुफा मांयती बाहर आवे न वाघ है जो वण ठिकाणे बगीचा में खिलावणो मोड़े हुंदा में तो काऊं देव सभा। हाँ, गई, गई। ए भवानी रे वेगी रे वाघ रे असवार, रे असवार। ए वाघ रे खेलावे हुंदा पाड़ में रे वंका, पाड़ में रे। है जे हे भवानी रे डावा रे हाथ में तळसुर, हे तळसुर, अरे जमणा हाथ में खोड़ो, हेली अरे खोड़ो, हेली अरे। जी। ए मालजी मेवागढ़ रो राज, गढ़ रो राज मेवा मेवा खणो ए रावळ मालजी रे, रावळ मालजी रे। हाजी। हरि नाम। तो भक्ताराम, वाह। देवी वेगी वाघे रे सवार, वाघ खिलावे वंका पाड़ में। ए भवानी वेगी सिंह रे सवार, सिंह खिलावे हड़मत पाड़ में। पाड़ में। भवानी है, वाह। बाघ रे सवार हुओड़ी है, बोले। और हुंदा पहाड़ में बाघ खिलावा लागा है। और भवानी फिर मन में मतो कीधो, वाह। अणी रूप रे माय परी जाऊं, आ तो मतलो की मानवी है, संसार परी ओळख है, वाह। तो देव न मनखों रे भेळो जमे करे कोई। कोन को। क्योंकि वे मतलो की मानवी है। वाह। अर्थ, धर्म, काम और मोक्ष स्यारी इच्छा वणों रे मायने भरियोड़ी है। वाह। और अणी रूप रे माय देखे तो वे कई प्रकार री इच्छा करीन मारे पाए मने कोई ती कोई वस्तु मांगवा आवी। हाय, जको रावण माल रो काम बणे कोई। कोन। आज बीजा रूप रे माय जाऊं। वाह। आज संसार मने ओळखे हके कोई। कोन। देवी ए घड़ी सात वागे, हुंदा रा पाड़ में परो खिलावे। खिलावे। मख रे माथे हाथ फिरवे, मर्दी वेश धारण परो करे, करे। वाघ रे माथे हाथ फिरवे तो वाघ रो घोड़ो परो करे। करे। ए देवी वेगी घोड़े सवार, मेवा नगर हारू घोड़ो परो खेड़ियो। खेड़ियो। ए जाणो मेवा नगर रे मास, मालदेव रा लश्कर भेळो जावणो। जावणो। तारों में शोभे चंद्रभाण, फौजों में शोभे रावण मालो माल। देवी है। वाह। घोड़ा माथे सवार हुओड़ी है। बोली है। रवाने हुआ है। वाह। अरे वण ठिकाणे घड़ी पलक रे माय मेवा नगर आवे ऊभा हरिया है। रावण माल रो बगीचो है। वाह। बगीचा रे माय रावण माल है, वणी सुकन रो इंतजार करे रिया है। करे रिया है। आज वटे पण वण ठिकाणे देवी आवे ऊभा हरिया है। सड़िये घोड़े है। वाह। जवार मजरा परा कीधा है। कीधा है। रावण माल करे के ओ एड़ो अणगार हरदार कुण है? वाह। सड़िये घोड़े जवार मजरा कीकण है जो जाजम पाए ठेठ घोड़ो आयो है। ए हरदारा मजरो दो दो वार, आगा पधारो रंग री जाजम। जाजम। मजरो बे बे वार, पण घोड़ा ती नेसा उतरे न मजरो करो। आपरा कटड़े घर ने बार, किया गोमो ती आया। आया। तो भवानी है। वाह। कि म्हारा घर है आबू पहाड़ रे माय है। माय है। हारी जात रो राजपूत हूँ। वाह। हां, मोटे मेवा नगर में आयो हूँ। तो के आपरो नाम काऊं है? वाह। तो जल मेरो दरेंग म्हारो नाम, हादो जी के ने हेलो मारणो। मारणो। यो तो म्हारो शार्दुल सिंह नाम है। नाम है। पण पादरी भाषा में मने हादो जी रजपूत के ने हेलो मारणो। हारे पोता ने आवकारो दीदो है। वाह। घोड़ा ती निशा परा उतरिया है। उतरिया। जाजम माथे उरा आया है। वाह। अमलो री डाडी मंदवार परी कीधी है। कीधी है। तो भाई थे इतरा जणा आज बगीचा रे में कोई मतलब महफिल है? वाह। के कोई काम ती भेळा हुआ हो। तो रावण माल के देखो हादा जी। वाह। म्हारे जाणो कच्छ भज रे माय। माय। और वठा ती जूनीवाल रा घोड़ा लावणा है। वाह भाई वाह, बहुत बढ़िया काम है। वाह। अच्छा हादा जी थे ही जाओ। वाह। जर के मूं तो देखो रजपूत हूँ। वाह। कटे मेहनत मजूरी मळे। मळे। और कोई काम परो भळावे तो परो करो। तो के थे ही म्हारे फौजे में आवता नी, तो के आवां रा। वाह। तो के हवाड़ा हालो। हाला। आज तो मूं ई अठे विश्राम परो करो। अब हादो जी है, वे वटे फौज में रात परा रिया है। भवानी है, वाह। वणने कोई ओळखे हकिया कोई। कोन कोन। बड़ा बड़ाई नहीं करे, बड़ा नहीं बोले बोल। बोल। हीरा मुख से नहीं किए कि लाख हमारा मोल मोल। बड़ो वे वो कदई बड़ाई नहीं करे। नहीं करे। हीरो ऐसा है, उसकी मंदिर में पूजा हो तो नहीं किए कि मेरी पूजा हो रही है। हो रही है। और वो कठोर जगह उखड़ो माथे पड़ियो वे तो नहीं किए कि मूं हीरो, मने कोई उठावे ने लेन जाओ हटा दी। नहीं कहे। क्योंकि वो बड़ा है। अरे। बड़ो बड़ाई नहीं करे, बड़ा न बोले बोल। बोल। रहीमन हीरा नहीं कहे कि लाख हमारा मोल। मोल। पण मैं पोता री पहचान कणे कीधी कोई कोन। तो भवानी विचार कीधो के हैंग हमिया तो है। वाह। फौजों रे माई। माई। पण एका जोरे में कतरा की तपास कीधो वे तो ठीक लागे। तो काऊ पहला पोरा री रात है। वाह। अन कोई वणी दळ रे माई भवानी एक कारमो वाघ तैयार परो करे तो काऊ देव सभा। हाँ, करी घणी है। ए पहला रे पोरण वाली रात, पोरा री रात ये करे वाघ रे दळ में आवियो रे, फौज में आवियो रे जी। ए बीजा रे पोरण वाली रात, देवळे रात, अरे बीजो रे वाघ रे दळ में आवियो रे, फौज में। ओ पहला पोरा री रात, अने पेलो वाघ दळे में आयो। पहला रात है। वाह। भवानी ये परीक्षा करवा रे वास्ते एक वाघ फौज में तैयार कीधो है। वाघ री ऐसी बुलंद आवाज है। वाह। आवाज हुणे वे हरदार नास में भाग में हुआ के प्राणिया आपे कस बज में ज्यादा जाए, पण वाघ आज आपां रो काम ले। अब है रावण माल पोता री नींद खुली है। खुली है। अरे हादा जी कहूँ आवो है, जिनके सा वाघ आयो है। आयो है। अने वे हाथे फौज में था, वे तो के नाठा। नाठा कोपिया। रावण माल है। आओ प्राणी आणो दी वाघ ही पासो पड़ियो कोई। कोन। हादो जी है। वाह। हारी लेस शस्त्र पुठे पड़िया है, अपनी वाघ ने वठा दी परो काढ़ियो। बीजा पोरा री रात है, बीजो वाघ आयो है। आयो है। आर हादो जी उठिया है, वणी वाघ ने परो भगायो। एड़ो एड़ो स्यार वेळा वाघ ने भगायो, पण बीजो री छाती पड़ी कोई। कोन। लावी ने तीतर लोळ हाकोटे भेळा करे। करे। ए वाघो हंदा सकार कोई शूरा करे रे कसनिया। कसनिया। लावी तीतर है। वाह। मैं तो भीलों रे शोरा बाटो देन परो मारे। परो मारे। पण शिकार वाघ रो कोई सूरबीर इस करे, करे। अब हवार पड़ी हुई यो करता करता, वाह। रावण माल ने नींद आई नी, वाह। बीजा हरदार नी पण आई कोई। कोन कोन। हादो जी कहे के हैंग भेळा क्यों कीधा? कीधा। के जान फौज लेन कच्छ भज में। जर के क्यों, जर के घोड़ा लावणा के अणो ती आणा कोई। कोन। पछे, वाह। अणो तो हैंगो नी घरे मेलो। मेलो। अन घोड़ा तो आपे बे जणा लेन आवे या। जी ने उसाट पड़ियो के रावण माल कच्छ भज में तो हम ही आए। वाह। पण सुकन हुआ के नहीं? हुआ। गाम रे में एक ब्राह्मण है, ज्योतिष है। वाह। वणने बुलायो के महाराज थे कुछ भी करीन रावण माल ने पोतरावीन घरे लावो तो सोखी बात है लागे। वे हरदार घरे आया, वणो ने बूझियो के भाई थे फौज में गया तन पासा की कणा आया हो? के माजी म्हारो फौज में जबरा कोई। कोन को। ए सूरा ने वाली तलवार, कायर ने वाली घरे री कोमणी। कोमणी। ए सुरवीर ने वाली तलवार, कायर ने वाली घरे री कोमणी। कोमणी। है जो माजी पासा। वाह। और वे एकला ही पोते कच्छ भज में गया है। जाए हिंद एक फेर काढा, कुण आदमी है रजपूत? वाह। वाह कह के वहां पे घोड़ा लेनो रा। अरे या। अन माजी ने तैर उसाट। वाह। प्राणिया गजब भी है। वाह। बे जणा घोड़ा आवे कोई। कोनो को। घणा हाथ हुआमणा वे। वाह। घणा तो माटी रा ही भला है। भला है। महाराज ने की जाओ पंडित जी, वाह। आप है जो रावण माल ने बुझाविन घरे लाओ। और थारो बणे जियो वणा ने हजमावो। हजमावो। ब्राह्मण पोता रो खड़ियो परो ले। वाह। और पोथी पांदरा परा ले। ले। और बठाती रवाने हुआ है। थे एड़ो वेम घालजो जको धके जाय करे कोई। कोई पाछो वळी। महाराज ये बगीचे आवीने ऊभा रिया है। रावल माल खुश हुआ है। वाह। के हादाजी जर के एक तो पंडित होज बाजा ने एक महाराज सता आया है। वाह। और इणारे पाई वेद वेई। वेई। अणो ने परो बूझा, वाह। केड़ी घड़ी है, केड़ो पल है और केड़ा सोगड़ी है बारे। आइयो। तो महाराज ने बठे बुलाया है। वाह। आसन कीधु है। कीधु के है। महाराज आपरो टीपणो खोलन केड़ी घड़ी है बारे। आइया हाँ। बाजो। केड़ी रे घड़ी ने केड़ो वार, ए वार केड़े रे सोंगड़िए बारे आविया रे, बारे आविया रे। हाजी। ए वासजो थोरा वेद ने पुराण, ए पुराण जूना रे जगवरा वासो, टीपणा रे वासो, टीपणा रे। हाजी। ए मालरी मेवागढ़ रा राज, गढ़ रा राज मेवा घोड़ो ये रावल माल जी रे, रावल माल जी रे। आजे। तो बामण वासे वेद पुराण, जूना जगोरा प्रवासे टीपणा। केड़ी घड़ी ने केड़ो वार, केड़े सोगड़िए बारे आवियो। है जो महाराज केड़ी घड़ी है, वाह। केड़ो वार है, केड़ो सोगड़ियो है। महाराज ये टीपणो परो खोले। वाह। और महाराज है मेष वृष ने मिथुन ने करक। वाह। बारे ऊभी डोकरी ने माय वळियो जरक। जरक। आए जो पोतारो काम है। वाह। आरे पोतारे जो वहम घालवारो माजी कियोड़ो इस्तो। वाह। और पोते वहम परो घालियो। तो राजन सुण जो म्हारी बात, वसन एक म्हारो परो। आवियो। खोटी घड़ी ने खोटो वार, खोटे सोंगड़िए बारे आवियो। ए अणी सोंगड़िया में परा जाओ कस भज रे मान, वोटे गियोड़ा पासा आवियो ने आवो। है जो एड़ो आ सोगड़ियो है। वाह। अणी सोगड़िया में थाने बारे ने तो जाणो। रावल माल ने क्रोध आयो है। वाह। शस्त्र पाई है। वाह। महाराज के मोड़जो पग। अरे। महाराज खड़िया पोटलिया बटे स्नोके। वाह। अन जीभ लेन बोटाती जाता रिया। माजी पे आया है। वाह। माजी के कोई महाराज, कोई के मारी आर टीपणो रियो वाई। वाह। और मूं मारो प्राण लेन नेठा नेठ आयो हूँ। क्यों? क्योंकि मैं झूठ बोलियो। वाह। सास बरोबर तप नहीं, झूठ बरोबर पाप। पाप। जाके हृदय हास है, ताके हृदय आप। आप। है जो कूड़ रा अड़ी पापड़ा वे है। वाह। अणरे वास्ते माजी बटे मारो कूड़ कोई काम में आयो कोन। रावल माल है। वाह। हादा जी ने कहे के आ थे क्यों जर म्हे टीपणो भळायो। भळायो। नहीं तो आपणे आ वहम पियो तो कोई कोन। तो संशय सब जग खंडिया, संशय खंडे ना कोई। कोई। कबीरा के सो जन संशय खंडे, जो ब्रह्म विवेकी होई। होई। आ काई बे जणा है घोड़ा रे माथे सवार परा हुआ। हुआ है। अठीने रातामोड़ा री हवड़ी है आवे भाला माथे परी बैठी है। अने रावल माल ने विश्वास आयो। आयो। कि हादा जी, वाह। आज जो सपना रे मायने जो बात वर्तमान हुई थी, वाह। और देखो नी थी वो इस बात में वर्तमान हुई है। और हमें आपने सुकन स्वीकार है। हादो जी कह रे सुकने सुकने में हालो जी कोई बात करो। तो सूर न पूछे टीपणा, सुकन न देखे सूर। सूर। मरणे ने मंगल गणे तो समर सड़े मुख नूर। नूर। हादू जी कह देख, अरे। सूरवीर वे वो टीपणा भळावे कोई। कोन? सूरवीर वे वा सुकन देखे कोई। कोन? तो काई घोड़े सवार परा वे। वाह। अन कसबज हारू घोड़ा परा खेड़े तो कामदेव सवार। और रावल वेगा रे घोड़े रे असवार, असवार कसबज रे हारू रे घोड़ा खेड़िया रे, घोड़ा खेड़िया रे जी। जावणो हरे कसबज रे मास, भज रे मास, घोड़ा रे लावे आजो ने पालरा रे जलती पालरा जी। ए मालजी मेवागढ़ रो राज, गढ़ रो राज, मेवा मेवा घणो रावळ मालजी रे, रावळ मालजी रे। जी। तो वेगा घोड़े असवार, कसबज हारू घोड़ा परा रवाना हुआ। ए जाणो मारे कसबज रे मास, घोड़ा लावा जूनी पालरा। तारों में शोभे चंदरभाण, फौजों में शोभे बाबू रावळ मालजी। मालजी। मेवागढ़ रो राज, मेवे वखाणो रावळ मालजी। बेई घोड़े सवार परा हुआ है। हुआ है। बेई बटाती रवाने परा हुआ है। हरी हालता हालता है। आहारे वोटे रण आयो बस में। आयो। 12 कोस रे माथे झाड़ी आई है। आई है। हारे वन टकाणे घोड़ो ने रस्तो हूजे कोई। को। हादो जी कह के देखो रावळ माल। वाह। हार एक काम थे करणो इस पड़ी। आपरो घोड़ो धकेलियो। वाह। आ हाथ रे में खोड़ो ले। ले। और रस्तो करणो है जो वनस्पति कापिन मार्ग करो। रावळ माल के हादा जी देख ओपाऊं है काम विये कोई। कोन? तो पछे तो कुण करी? जर के थे करणो पड़ी। पड़ी। तो मने देयो काम। वाह। तो को आपणे घोड़ा आदो। आद। अब 12 कोस रे माथे झाड़ी है, वनस्पति है। वाह। हादो जी है आपरो घोड़ो धके ओरो लीधो है। लीधो है। अन घड़ी पलक रे माय ये वनस्पति कापे वन ठिकाणे मार्ग परो कीधो है। भवानी ने खूब थाकेलो आयो है। आयो है। श्राप दीदो है कि आज ती ओ कच्छ रो रण वे है, 12 कोस माथे हरीड़ो ऊंगे कोई। कोन को। आज ओपे कच्छ भुज जात रेलगाड़ी वटे हाले जर कतरी भाव में झाड़को पण है कोई। कोन। आज वा कच्छ रा रण रे मायने भूमि धौळी सफेद पड़ी है, वटे वृक्ष है कोई। कोन। अब है घणे थोड़े दाड़े। वाह। कसबज रे गांव रे गळे आविन ऊबा रिया है। हादो जी के देख रावळ जी। वाह। हारे रस्तो बणायो मैं। वाह। और हम एक काम आप करो, मूं ऊबो रों, थे घोड़ा लेन आवो। रावळ माल हसे रे हादा जी, अतरी मारे में कळा वियो तो मूं आपने हाथे लियो तो कोई। कोन। तो हादा जी थे पधारो, मूं ऊबो रों उठे। वाह। आप घोड़ा लेने आवो। हादो जी रजपूत है। वाह। रात्रि समय है। वाह। ऐसी योग निंद्रा है जो बड़ी मतलब दरबार रे माय जो जैसल जाड़ेजा है। वाह। और पोता रा नौकर चाकर कामदार कणवारिया है। है। ऐसी वणो रे माथे निंद्रा नोखे जो एक एक जागे करे कोई। कोन। भवानी ये पुरुष रूप रे मायने बुओड़ी है। बोले है। रवाने बुआ है। वाह। हारे उठाती रवाने बुआ है, दरबार में आया है। आया। घोड़ा रा जो भौंरा है, वाह। घोड़ा है भौंरा रे मायने ऊभा है। ऊभा है। घोड़ा देव गुणी है। वाह। हारे डोंगो ती घास नोखणो पड़े। पड़े। हारे कोई नाजो पोसो आदमी घास नोखवा जाई हके कोई? कोन। घास नोखवा हारू डोंगा साईजे। वाह। पाणी पीवा रे वास्ते, घोड़े रे वास्ते परनाळ पाइप लागोड़ा है। लागोड़ा है। हारे वण ठिकाणे कोई बीजो आदमी वणो रे धके जाए तो घोड़ा वणो ने मारिया सवा छोड़े कोई कोन को। वणो रो जो हाणेसो है, अरे, वे घोड़ो ने रात दाड़ो खोले बोदे, वणो सवा बीजो मनख वटे जाई हके कोई कोन। तो देवी है, वाह, गांव जाइन ताळो रे माथे हाथ परो दीदो है। दीदो है। अन ताळो रे दीदो हाथ, ताळा तूटा विजळ। हर्रा। घोड़ा है, वाह। मायती भला भाळे घोड़ा परा ले। ले। और सब घोड़ा एक रस्सी रे माय परा बांधे। वाह। अरे पांच घोड़ा मायती बढ़िया लीधा है। लीधा है। लेन हादो जी रवाने हुआ है। दाड़म टोए आवे रावळ मालजी पाए ऊभा रिया। अरे हादा जी, थे वेळा ई कीधी कोई कोन। रावळ, वाह, घोड़ा लावणा एक डावा हाथ री सटूड़ी रो खेल है। है। रावळ वा कहे के सा, मैं तो खूब भारी काम हजमा। अरे। और तो भारी है वन्ने वास्ते है, मारे वास्ते तो एक जरा खेल है। ए हमें घोड़ा परा ले। वाह। रवाने परा हुआ है। हवार पड़ियो है। वाह। अब रावळ माल ने हादो जी तो रवाने हुआ है, वे जागा है जाड़ेजा हरदार। हरदार। भाळे भायरो रे धाय तो ताळा तूटोड़ा नजरे देखिया। हाव प्राणिया, ओपे डाकू अपने मातला डाकू कोण आया अन चोरी कणे जाता रिया। सब हरदार परा जागा, जल्दी करो भाई, अमले ही पसे ले हमें फौज चढ़ावो जो बात करो। घोड़ो रो पगोरो लीधो है। वाह। हजारों आदमी शस्त्र परा ले वो ठाती रवाने हुआ है। हमें वे पण घोड़ो माथे सड़ीने आवे रिया है। आवे रिया। घोड़ो माथे, ऊंटो माथे, हाथियों माथे फौज आवे री है। पूठे पड़की वाजे न रावळ माल पूछियो हादा जी ने के वो काऊ आवे? आवे। के रावळ माल, ओ तो फौज आवे। आवे। तो के हमें वो फौज थे पासी वाळो। वाळो। अतरो काम तो थे करो के नी करो? जद रावळ माल हाथ जोड़े के भाई मारे तो या काम भी है कोई कोन। तो के थे घोड़ा लेन हालो आपे फौज ने मुंह परी वाळो। रावळ माल ने घोड़ा लेन रवाने कीधा है। वाह। जगदम्बा भवानी मर्दी वेस रे माय है। वाह। और पोते मख रे माथे हाथ फिरवे। फिरवे। महाकाली रूप धारण परो करे। करे। अन फौज ने हमा परा गया है। वाह। अन फौज वाळे भाळे के ओ काऊ है। 20 हाथ परा कीधा है। वाह। कतराई मस्तक परा बणाई है। बणाई है। एड़ो भयंकर रूप देखे न पणे विचार कीधा के हमें दी फौज पण धके हरके कोई कोन। फौज पण बणाती वा भयंकर रूप देखे पासो परी वळी। ए हमें रावळ माल और हादो जी है। वाह। रावळ माल ने पूठा दी हेलो मारियो है। मारियो। ए रावळ घोड़ो ऊभो राख, तने हादे जी हेलो मारियो। कोई हादा जी? अरे। जर के फौज पासी वाळे ने आवो। थे तो वेळा ही नी कीधी, जर के फौज ने पासी वाळनी वटे काऊ भारी काम है। अब दे आ रही, हमें अपने हालो, कोई बात रो भय है कोई कोन। हालता हालता है। हाँ। केरियो नाडो आयो है। अरे। दुधेली वाव आई है। आई है। वटे आवे बे जणे विश्राम लीधो। हादो जी के देख रावळ, हमें मारे आबू उठाती होंगणो है। हवा। अटे अपने घोड़ा वोटो। वोटो। थे थोरे वटे जाओ, मूं मारे देश में जाओ। वाटता वाटता बे बे घोड़ा पोतिया या एक घोड़ो परो वधियो है। वधियो। रावळ माल हादा जी ने के आ घोड़ो सो तो मारे। मारे। हादो जी के नहीं, आ घोड़ो तो मारे। तो रावळ माल के देख थने मैं मजूरियो लायो है। हाँ। वड़ियो करीन लायो तो जो एक घोड़ो थने वद्दो मळे कोई कोन। तो के भाया थे कोम अतरो नी कीधो जतरो हादो जी के मैं कीधु है। फिर थारे घर ती वाघ पासा वाळिया। अरे। और वनस्पति कापी रस्तो बणायो। बणायो। घोड़ा है जो म्हे लाया। लाया। फौज म्हे पासी वाळी। वाळी। जो एक घोड़ो वस्तो बख्शिश में देणो तो जटे रियो न के मूं घोड़ो देऊं कोई कोन। अठीन रावळ जिद्दी है, वा माने नी, हादो जी पण माने कोई कोन। रावळ माल है, वो ही माने नी, हादा जी ने क्रोध आयो। आयो। तो पांई खोड़ो हतो, वाह। का खोड़ा ने हाथ परो नाख, दाड़म तो घोड़ा रे कड़ियो में परो वाय नी करा, बे कटका परा करे तो काम देव सभा। हर करी घणी दे। और हादो नोखे रे खोड़ा नी रे हाथ, बड़े हाथ ये करे झटके रे घोड़ो, पाड़ियो रे घोड़ो, पाड़ियो रे। है जी। ए मालवी मेवागढ़ रो राज, भले राज मेवा मेवा घणो रावळ, मालवी रे रावळ, मालवी रे। ए जे। तो नोखे खोड़ा ने हाथ, एक झटके घोड़ो परो वाड़ियो। हादे जी है, वाह। घोड़ा ने परो वाड़ी ने रावळ माल ने कियो। अरे। कि देख भाई, अपने घोड़ा बराबर बुआ। बुआ, अरे, अरे। हाँ, हाव वे वो भाग ले। पूंछड़ा हमलो लेणो वे तो ले, हाँ। और मुंडा हमलो सहीजे तो मुंडा हमलो ले। अब है रावळ माल के रे हादा भला आदमी, यूं थे घोड़ो मांगियो वो तो मुं वरो दियो। तो के जरूर को मुं मांगतो इस तो के। अरे। आई हादो जी है पोता घोड़ो परो वाड़े। वाह। अन बे पोता रे पोती रा घोड़ा लेन रवाने। वाह। रावळ माल एकला ई वणे दूदेली वाव रे माथे ऊभा। ऊभा। पाणी परो पिए रावळ माल रवाने। वाह। हादो जी है थोड़ी भाम परा जाए, विसार कीधो के पुरुष रे हाथे फरिया हां। वाह। पासो परा वळे। वळे। और बण टकाणे स्नान संपाड़ो करां तो ठीक बात लागे है। भवानी जगदम्बा है। वाह। हारे पोते वण ठिकाणे। हारे वणे वाव माथे आवे। वाह। अन स्नान करणो। मोरियो। स्नान संपाड़ो करे। वाह। और बड़े भवानी पूजा पाठ परो करे। तो बोले रावळ माल है। वाह। हारे घोड़ा परा ले। वाह। अन वण ठिकाणे मेवा नगर ओरा। आयो। हारे मेवा नगर आवे वण ठिकाणे। हारे नगर रे माये। वाह। हारे माल जी ने वदावे पुखावे न माई ओरा। लिए, लिए। माजी ने ठा पड़ियो है। वाह। माजी ने कियो, देख माजी, थे मन मेणो मारियो तो। वाह। है के घोड़ा लावे ने बतावे, घोड़ा लाया के नी? लायो। वे ही घोड़ा है। वाह। कारण भाटो ने दान में परा कीधा है। कीधा है। नाम धरती में परो हुओ है। वो है। खून कलमाए वासना रे तो सतियों री बात अमर। रे, रे। बोलो भगती और भगवान की जय। अरे भक्ति कीधी थी राजा गोपी संत, खुलिया तन रा ताळा। हे हा, हा। घड़ी पलक में तो ऐसी लागी रे, घड़ी पलक में ही ऐसी लागी। छोड़ सलिया रे बंगाला रे साधु भाई, भक्ति रा भेद रे निराळा। ए हा, हा। हा। ए राजा हरण राणी तारा दे, कंवर रोहिदास वाळा। हा। सतरा रे कारणे रे राज रे सोड़िया, सतरा रे कारणे राज रे सोड़िया। भक्ति हालिया ता पाळा रे संता, भक्ति रा भेद रे निराळा। हा। हे राजा संदण राणी मिलिया करी, हे नळ जेठ रे भूपाळा। हे राजा संदण राणी मिलिया गिरी, नळ जेठाळ रे भूपाळा। हा। सपना करोड़ माया सन में लुटावी, सपना करोड़ माया सन में लुटावी। ए तो नरसी जूनागढ़ वाळा रे संतां, भक्ति रा भेद रे निराळा। अरे मना रैणी रे रोम नी रे रीजे, मना रैणी रे रोम नी रे रीजे, खाली फेरवो रे माळा रे संतां, भक्ति रा भेद रे निराळा। हे राजा परीक्षित भक्त पेळादा, मुनि सुखदेव बाळा। हे रावण कौरव कंस हरि का, रावण कौरव कंस हरि का, गरबे गिया रे गोकाळा रे संतां, भक्ति रा भेद रे निराळा। हे साहेब सतगुरु पूरा रे मळिया रे, हिरदे भिया रे अजुवाळा। हे हा। तुलसी भणे रे गुरुजी रे शरणे, तुलसी भणे रे गुरुजी रे शरणे, तरिया बूढ़ा नी रे बाळा रे संतां, भक्ति रा भेद रे निराळा। ए हा, हा। रैणी बिना तो राम नहीं हरीजे, रैणी बिना तो राम नहीं हरीजे, खाली फेरवो रे माळा रे संतां, भक्ति रा भेद रे निराळा। ए हा, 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 हरि। ए सत रा वचन सुणो रे सतवादी रे, हरे केवल लस भगती रा। एक डोरा नेम रे निगे कर निरखो रे, एक डोरा नेम रे निगे कर निरखो, बड़े मेल मुगती रा रे सुणजो, केवल लस भगती रा। ए कर दिल साफ रे पाप मती राखो, कर दिल साफ रे पाप मती राखो, लगे नी दोष रे रति का रे सुणजो, केहूँ मारग भगती का। ए हा, हा। ए तीन रे दोष तन जी रा टाळोई, तीन दोष मन जी रा। ए हा, हा। ए चार दोष रे वसन रा रे टाळो, चार दोष रे वसन रा रे टाळो, लगे नी दोष रे रति का रे सुणजो, केहूँ मारग भगती का। ए हा, हा। ऐसा ये प्रोग्राम गायक कलाकार संत सोमाराम गांव पूरण और ढोलक बजा रहे हैं हरिराम। हरे तीन रे दोष भाया, हरे तीन दोष रे तती रा रे टाळोई, तीन दोष रे बारो रा। ए हा। चार दोष रे सबद रा रे टाळो, चार दोष रे सबद रा रे टाळो, लगे नी दोष रे रति का रे सुणजो, केहूँ मारग भगती रा। ए हा, हा। होकारा देने वाले भगताराम लूकड़ एवं मजीरा बजाने वाले राजूराम राठौड़ और पकाराम लूकड़ एवं रिकॉर्डिंग करने वाले वसनाराम लूकड़, गणेश म्यूजिक एम्पलीफायर वागरा। हे कर दिल साफ रे पाप मती राखो, कर दिल साफ रे पाप मती राखो, लगे नी दोष रे रति का रे सुणजो, केहूँ मारग भगती का। ए हा, हा। ए परणोली नारी पीव रा गुण जोड़े, पाळे वसन पति रा। ए हा, हा। अरे शीश पड़े ज्योंरा धड़ लड़े रे, शीश पड़े ज्योंरा धड़ लड़े रे। ए काम सगती रा रे, सुणो तो, ए मारग भगती रा। ए हाँ, हाँ। ए कोई का साधु परमारथ वणे, भाग पुरब रा रे दीखा। ए कहत कबीर सुणो भाई साधु, अरे कबीर सुणो भाई साधु, हजिया काम रे उसी का रे सुणजो, क्यों मारग भगती रा। गुरुदिल साहब रे पाप मती राखो, गुरुदिल साहब रे पाप मती राखो, लगे नी दोष रे रति का सुणजो, क्यों मारग भगती रा। ए हाँ।